हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, खबर आवत बा कि जीएफ म्यूजिक वर्ल्ड कंपनी ने मिस्टर विष्णुराज के साथ एक लंबे समय खातिर एग्रीमेंट तैयार करा लेल बा। ये एग्रीमेंट में मिस्टर विष्णुराज अपन सहमति भी दे दिल बाटे। अब जेके नाही पता बा कि ई का होला त उनके हम बता दें कि एग्रीमेंट दो व्यक्ति के बीच लिखित रूप में प्रॉमिस पेपर होला, जे में एक व्यक्ति दूसरे व्यक्ति के साथ काम करे के खातिर तैयार होला और भविष्य में जब तक ई एग्रीमेंट के समय पूरा नहीं होई तब तक इनके साथे काम करे के पड़ी। और दोस्तों, ऐसन ही कुछ विष्णुराज भी कैले बाटे। मिस्टर विष्णुराज जीएफ म्यूजिक वर्ल्ड कंपनी के साथ एग्रीमेंट पर साइन कर दिल बाटे, जैसे वो भविष्य में दिहल गई टाइम तक इनके ई कंपनी के साथ जुड़ कर रहे के पड़ी। अब दोस्तों, जेके नाही पता बा कि जीएफ म्यूजिक वर्ल्ड कंपनी के है और ई कंपनी का करेले ता उनके हम बता दें कि ई यूट्यूब ऑफिशियल म्यूजिक प्रोडक्शन कंपनी बा, जे नए सितारा के साथ मिलकर गाना रिलीज करेले और वही सितारा में से एक विष्णुराज भी बाटे। जीएफ म्यूजिक वर्ल्ड पे अब तक विष्णुराज के जितना भी गाना रिलीज भइल बा उ सब ओवरऑल मिलियन में गइल बा। यही के मद्देनजर रखते हुए ई कंपनी विष्णुराज के भविष्य तक साथ काम करे के खातिर एक कॉन्ट्रैक्ट द्वारा अर्जी पास कर दिल बा, जो उनकी विष्णुराज और मालती खातिर बेहद ही खुशी के बात बा। यही के साथ दोस्तों, जीएफ म्यूजिक वर्ल्ड कंपनी ने विष्णुराज और मालती के गिफ्ट के तौर पर फ्रिज दे बा, जो की इनके घर में लंबे समय से ना ही रहा। ये गिफ्ट के पाकर दोनों लोग काफी खुश भइले। जब ये गिफ्ट के दोनों जनी अपने घरे लैले तब भी इनके चेहरे पे उहे खुशी रहा जैसन वहाँ स्टेज पर रहा। दोस्तों, ये छोट से खुशी बेशक हम आप खातिर आम हुई, लेकिन ये खुशी विष्णुराज और उनके परिवार खातिर काफी बड़ी साबित भई, काहे कि इनका परिवार ये घरेलू सुविधाओं से आज भी दूर रहा है, जे आज कंपनी द्वारा छोटी सी मदद के सहारे पूरा हो गई। दोस्तों, अगर आज विष्णुराज जौन भी मुकाम हासिल कैले बाटे वो इनके कड़ी मेहनत और सब्र के वजह से ही पूरा हो पाइल बा। अगर ई अपने संघर्ष भरे दिन में हार मान लेते हैं तो ई आज बाकी असफल यूट्यूबर्स के लिस्ट में गिनल जाते हैं, लेकिन ई दुनिया के परवाह कैले बिना जौन मुकाम हासिल कैले बाटे वो इनके कल्पना से कहीं ज्यादा बा। काम करते वक्त ई कब्बो भी ना सोचलें कि हमारे आसपास के लोग या पूरी दुनिया हमारे बारे में का कही। बस इनकर पूरा ध्यान सिर्फ और सिर्फ अपने सफलता के पायदान पर रहा। यही के साथ दोस्तों, विष्णुराज में एक खूबी जरूर बा जौन की इनके सफलता के राह पर खड़ा कैले बा, और खूबी ई बा कि विष्णुराज जब भी कोनो शो, इंटरव्यू या स्टेज पर जाले त इनकर कॉन्फिडेंस लेवल काफी बेहतरीन रहा और ये पब्लिक से भरल स्टेज पर भी वैसे ही कॉन्फिडेंट रहेले जैसे ये अपने हर वीडियोस में नजर आवेले। दोस्तों, ई ता आप लोग जानते हैं कि विष्णुराज जल्द ही 2 मिलियन के परिवार पूरा करे वाला बाटे और यही सब के बीच इनके घर में नई खुशी के बौछार भी आवे वाला बा, जेकर आप लोगन के भी बेसब्री से इंतजार होई। अब जेके ना ही पता बा कि ऊ नई खुशी का बा ता हम उनके बता दे कि हम विष्णुराज के घर आवे वाले नए मेहमान के बारे में बात करत बाटी, जे इनके जिंदगी में एक नई खुशी के उमंग भर दे। हम आशा करत बाटी कि इनकर जिंदगी ऐसे ही प्यार मोहब्बत से भरल रहे और आवे वाला समय में ये दोनों लोग काफी तरक्की भी करत रहे। तब भाई लोग, अगर आप सभी के आज के ई वीडियो देखकर अच्छा लगल तो नीचे कमेंट बॉक्स में अपन भोजपुरी भाषा में ही बतावल जाए। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिया। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया रोमांचक वीडियो के साथ।